तो जय जोहार संगवारी। तो आप सभी लोग यार कैसे हो बे? तो जो जो भी नवा देखत हो ना यार, तुमन लाइक वाइक कर दे करो, ठीक है। तो अगर और मतलब लाइक he नहीं बे, तुम्हारा कमेंट भी करना है और सब्सक्राइब भी करना है। तो आज हम गोठियाबो, आज हम बतियाबो, आज हम काकर बारे में गोठियाबो, तुमन तो थंबनेल देख के जानत हो। तो चल यार, अपन टॉपिक पे आथन यार, अपन मुद्दा ले ना भटकना नहीं है बे। तो चल भाई, अपन आज बात करबो भाई, वो है, वो पिक्चर के नाम है, काकर पिक्चर है भाई, अभी छत्तीसगढ़ में कौन सुपर हिट डुपर हिट चलत है भाई, वो है सिर्फ अमलेश नागेश। काकरे पिक्चर ओकर सामने तो टिकेच नहीं पाए भाई, अपन अमलेश भाई के सामने। मतलब बंदा बढ़िया है यार एकदम, मतलब कॉमेडी उमेडी तो एकदम तगड़ा कर रहे थे। थोड़ा सा रोमांस में मतलब बोल सकथन कि नहीं बे, अमलेश नागेश है ना, अभी ओला कुछ ना कुछ तो अभी सीखे ला पड़ही भाई। लेकिन अभी ओकर पिक्चर के कमाई तो एकदम बढ़िया अच्छा खासा होथे भाई, कम से कम ओकर कमाई तो होथे यार, कम से कम 15 टू, अरे 50 नहीं यार, कम से कम, I think so मोला लगत हे बे, कम से कम ओकर पिक्चर हा ना 2-3 करोड़ तो कमात होही भाई ओकर पिक्चर हा। तो अपन यार ओमे नहीं जान, काबर कि ओकर पिक्चर हा तो बने चलत हे, लेकिन ओकर थोड़ा सा हम देखथन भाई ओकर पिक्चर सिलेक्शन कसन हे। अभी एक ठा का पिक्चर आवत हे, तुमन ला पता है ना भाई, तो मैं बतात हूँ, वो पिक्चर के नाम है डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 भाई। फर्स्ट में I think so, मतलब मोला लगथे बे, फर्स्ट में ना वो रहिस, शायद से मन कुरैशी रहिस भाई, जो पिक्चर में मतलब बढ़िया काम कर रहिस, वो पिक्चर भी लगभग सुपर डुपर हिट रहिस बे। तो वही पिक्चर लेके मतलब अच्छा खासा कमाई करिस हे, ओकरे बर अमलेश नागेश स्टारर फिल्म डार्लिंग प्यार झुकता नहीं 2, तो 2 अभी आवत हे, ओकर गाना वाना एदे रिलीज होवत हे बे। मतलब रिलीज तो होवत हे, बढ़िया है भाई, वहाँ तक एकदम मैं बने कहात हूँ, लेकिन ओकर ट्रेलर तो अभी तक नहीं आइस हे। 1 नवंबर के सिनेमा घर में देखे ला मिलही वो पिक्चर हा, तो सब झक ला जाना है यार, पिक्चर देखे ला तो जरूर जाना है। बट थोड़ा सा यहाँ पे गाना ल देखथम ना बे, मतलब गाना हा तो एकदम बढ़िया है, सुनील सोनी के आवाज़ में ना गाना एकदम बढ़िया लगिस। बट एमे एक ठक मोला गलती लगिस यार, कि वो ये गलती है कि ना पिक्चर में अमलेश नागेश के जो हेयर कट है ना भाई, बंदा हा ना एकदम ऐसे लगथे बे, मतलब पिक्चर के हीरो कम भाई साहब, पिक्चर में छपरीगिरी ज़्यादा लगथे ओकर हेयर कटिंग ला देख के भाई। गाना वाना एकदम सब तगड़ा है भाई, सिनेमेटिक सीन, वीएफएक्स एकदम सब एकदम तगड़ा है भाई। बट एक ठक त्रुटि लगत है मोला ओकर हेयर कट में भाई, ओकर ये साइड में ना, ये या फिर ये साइड, जो भी साइड है बे, नहीं जानत हन, लेकिन वो साइड में ओकर पता नहीं यार, यहाँ पे दिल बना गे बे, हार्ट है और कुछ कुछ लिखा है शायद से, वो एकदम गड़बड़ है भाई। पिक्चर में ना वो ठीक नहीं लगी यार, वो जो भी मतलब वो पता नहीं कौन सा पिक्चर के फर्स्ट हाफ में रही या सेकंड हाफ में रही, नहीं पता है, बट वो जो ओकर कटिंग है ना भाई, हेयर कटिंग, ये एकदम घटिया लगत है भाई। बंदा एकदम ऐसे लगथे जैसे गली मोहल्ला में नहीं घूमथे बे कोई छपरी बंदा, ये भाई साहब क्या बोले रे कंपनी, ऐसे टाइप के एकदम बंदा टाइप के लगत है यार, एकदम छपरी लगत है भाई वो पिक्चर में अमलेश नागेश के हेयर कट हा, मतलब पूरा अमलेश नागेश हा छपरी लगत है। बट अमलेश नागेश के में कोई गलती नहीं है, काबर कि एकर डायरेक्टर है अपन भारती वर्मा, एकर डायरेक्टर है भाई, डायरेक्टर प्रोड्यूसर राइटर तक वही है भाई, राइटर दूसरा नहीं ले यार, डायलॉग वायलॉग सब वही लिखिस हे और प्रोड्यूस भी वही करत है, डायरेक्ट भी वही करत है। और ओमे जोकर अपोजिट, अपोजिट नहीं बे, वो अभिनेत्री के नाम है, मतलब जैसे हीरो अपन अमलेश नागेश हो गए, तो हीरोइन है भाई, ओकर नाम है दीक्षा जायसवाल, जो कि मतलब ठीक ठाक है भाई, एकदम बढ़िया दिखत है, मतलब एकदम बढ़िया है कहना है भाई, सिंपल से बात है। अमलेश नागेश के टक्कर में तो है भाई साहब, लेकिन बस वही यार, थोड़ा अमलेश नागेश के ना वो हेयर कट ला एकदम छपरी लुक बना दे हे बे, देख लेता है भाई, ये कैसे लगत है एकदम हेयर कट एकदम ऐसे दिल विल एकदम अजीब से लगत है भाई देखेच के यार। तो मैं अतकी बोले चाहता हूँ भाई कि अमलेश नागेश के ना कॉमेडी के मुकाबला तो मोला नहीं लगत है कि अभी छत्तीसगढ़ में अभी कोई हीरो ऐसा कुछ, ऐसे कोई होही बे जो अमलेश नागेश ला टक्कर दे सके कॉमेडी के मामला में। और दूसरा मामला में तो अपन बोल नहीं सकन यार, मतलब जैसे रोमांस वोमांस करना रहथे तो है ना भाई, अपने मन कुरैशी और नवा नवा एक झक हीरो आए है भाई, आनंद मानिकपुरी भी एकदम बढ़िया तगड़ा, ओकर जो हॉरर फिल्म आए रहिस ना भाई, वो एकदम तगड़ा रहिस भाई। तो बस अतकी कहल चाहत रहें बे, अमलेश नागेश हा ना कॉमेडी पिक्चर में एकदम तगड़ा फाड़ देथे भाई साहब सिनेमा घर ला। तो अभी थोड़ा सा सीखे ला पड़ही अमलेश नागेश ला घला भाई। तो चलो यार देखथन पिक्चर ह कसन रथे। अपन तो अमलेश नागेश के सिर्फ कॉमेडी के फैन हरन भाई, लेकिन ओकर पिक्चर विक्चर मतलब ठीक ठाक बंदा इम्प्रूव करथे यार, तो बढ़िया है भाई। अब एके दाएं तो, मतलब थोड़े ना कोई गला सीख के आथे यार, धीरे धीरे आदमी हा पिक्चर करत करत सीखथे भाई। तो आप झक मन ला मोर रिव्यू हा कैसे लगत हे बे, तुमन कमेंट में ना रिप्लाई उप्लाई एकदम देव नहीं बे, तब साले मोला एकदम अजीब से लगथे, डिमोटिवेट फील होथे भाई, काली ले वीडियो नहीं बना मसन टाइप के लगथे बे। तो जतका तक देखत हव भाई अभी तक तो सब्सक्राइब कर देव, काबे कि एकर से भी तगड़ा तगड़ा रिव्यू वाला वीडियो लाबो, खतरनाक भाई साहब। अपन पूरा सेटअप वेटअप चेंज करना है भाई, एक हफ्ता के यार गमछा साफी से काम चलाबो बे। तो चलो भाई, जे जे मन देखत हव तो तुमला बस जो भी काम दे हमन बे, लाइक शेयर सब्सक्राइब करे के, शेयर करे के, अपन दोस्त करा साले शेयर किया करो, ठीक है। तो बाय बाय टाटा, और नवा रिव्यू लेके और जल्दी आवत हन, ठीक है। नवा पिक्चर अभी आथे ना, वो पिक्चर के का नाम है नहीं पता है, देखहूँ तब तो बताहूँ रिव्यू करके बे। तो चल यार, गाना तगड़ा है, दोनों गाना अमलेश नाग के, ठीक है। तो बाय बाय, दूसरा वीडियो में बात करबो, एक ठक में थोड़ी गोठिया के उरका देबो बे। तो चल यार, बाय बाय।